ला अउ कहीं कुछ काम बुता नहीं हे का? तोला मया करना ही तो मोर काम बुता हे जी। बड़े बड़े आइन, भुंडी अटियाइन, अउ ऊपर डहर गइन। जय जोहार सगा मन, आज हमन बात करे वाला हन गुइयां 2 फिल्म के ट्रेलर के देख के पूरा छत्तीसगढ़ के पब्लिक दर्शक मन भर भर के मया दुलार देवत हैं। यहाँ तक कि बोले जात हे साउथ लेवल के फिल्म हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में पहली बार बनत हे। अउ जी हाँ, यही बात खतम नहीं होवत हे। मोर छइयां भुइयां 3 फिल्म जे 16 मई के अवैया हे, एकर ट्रेलर कब ले लॉन्च होवैया हे? तो सगा मन, आवा जानथन पूरा बात। अगर आप मन के ऐसे दिलचस्प अउ इंटरेस्टिंग वीडियो देखना हे छत्तीसगढ़ एवं छॉलीवुड के बारे में, तो सीजी की खबरी यूट्यूब चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेवा। तो सगा मन, जैसे कि आप मन के पता होही कि हाल ही में गुइयां 2 फिल्म के 17 अप्रैल के ओकर ट्रेलर लॉन्च होए रिहिस, अउ साथ ही साथ जानकी फिल्म के भी ट्रेलर लॉन्च होए रिहिस साथ ही साथ में। लेकिन जहां तक चर्चित अउ पॉपुलर बात होत रहिस, तो गुइयां 2 फिल्म के ही होत रहिस। अउ पब्लिक दर्शक मन तो ऐसे बोलत रहिन कि पहली बार हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ऐसे साउथ लेवल के फिल्म बनिस हे। गुइयां 2 फिल्म के बारे में ओकर ट्रेलर देख के जितना तारीफ करे जाए, उतना ही कम लगत हे। संगवारी मन, हमर छत्तीसगढ़ में अमलेश नागेश के काफी ज्यादा दबदबा चलत हे, काबर कि गुइयां 2 फिल्म के ट्रेलर लॉन्च होइस, ओ दिन भी अमलेश नागेश सर वहां नहीं पहुंच पाइस या फिर नहीं शामिल हो पाइस, या फिर ओकर पीछे का रीजन होही, एला तो मैं नहीं जानो, लेकिन बहुत झन पब्लिक दर्शक मन के मांग रहिस अउ अमलेश नागेश के अगोरा रहिस, लेकिन अफसोस कर बात, वहां अमलेश नागेश सर नहीं पहुंच पाइस। संगवारी मन, अगर शायद आप मन के पता नहीं होही तो चला मैं बता देवत हूँ। गुइयां 2 फिल्म के ट्रेलर देख के छत्तीसगढ़ के पब्लिक दर्शक मन तो ऐसे बोलत हैं, जैसे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार ऐसे साउथ लेवल के फिल्म आइस हे। अउ जी हाँ संगवारी मन, ए गोइट बात हर सही भी हो सकत हे, काबर कि जहां तक हमन फिल्म देखे हन तो साउथ लेवल के फिल्म शायद ही कभी बनिस होही हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में। तो संगवारी मन, आप मन देखे बर तैयार हो जावा, काबर कि 2 मई के दूनों बड़े बड़े डायरेक्टर के वर्सेस बाय वर्सेस टक्कर होए वाला हे अउ ओमन का दूनों फिल्म के भी टक्कर होए वाला हे, काबर कि हमन आगे चल के देखबो कोन फिल्म हर सफलता हासिल करथे। जी हाँ, मैं बात करत हूँ गुइयां 2 फिल्म या फिर मोर छइयां भुइयां 3 फिल्म। तो हमन के देखना हे हमर छत्तीसगढ़ के पब्लिक दर्शक मन कोन फिल्म के सबसे ज्यादा पसंद करथे। जहां तक मोके लगत हे गुइयां 2 फिल्म ही सफलता पाही। खैर, मैं ये सब बात ला पूरा खुलासा तो नहीं कर सकत हूँ, काबर कि बगैर फिल्म देखे हमन रिव्यू भी कर नहीं सकत हन। तो हमन के पते नहीं हे भाई कोन फिल्म हर अगला चांस मारही, कोन फिल्म हर सुपर डुपर हिट होही अउ कोन फिल्म हर फ्लॉप हो जाही। तो सगा मन, अगोरा के घड़ी खतम हो गिस। अगर आप मन गुइयां 2 फिल्म के ट्रेलर के नहीं देखे हा तो एन माई फिल्म्स यूट्यूब चैनल में जाके देख लेवा, काबर कि रिलीज अउ अपलोडिंग कर दिए गए हे, तो आप मन बिल्कुल जाके देख सकत हा, अपन रिव्यू दे सकत हा। तो सगा मन, भुलाहू झन, एन माई फिल्म्स यूट्यूब चैनल में जाके गुइयां 2 फिल्म के ट्रेलर के देख लेवा अउ कमेंट करके जरूर बतावा कि गुइयां 2 फिल्म के ट्रेलर आप मन के कैसे लगिस। अउ जी हाँ, साथ ही साथ आप मन कमेंट करके ये बात ला भी बताइहो कि गुइयां 2 फिल्म हर हमर छत्तीसगढ़ में काफी ताबड़तोड़ तरीका से माहौल जमाए वाला हे या फिर नहीं जमाए वाला हे। तो सगा मन, चला बढ़थन हमन अगला खबर के तरफ। तो अब हम बात करबो 16 मई के अवैया फिल्म मोर छइयां भुइयां 3 फिल्म के, ओकर ट्रेलर कब ले लॉन्च होवैया हे। तो आप मन के पता नहीं होही तो चला मैं बता देवत हूँ, 25 अप्रैल के यूट्यूब में भी अवैया हे, तो आप मन बिल्कुल जाके देख सकत हा अउ आप मन अंदाजा कर सकत हा कि कोन फिल्म हर सबसे ज्यादा चले वाला हे। मोर थोड़ा तबीयत खराब हे बेटा, माइग्रेन के इलाज चलत हे अउ फिर स्वप्निल स्टूडियो में मोर बैकग्राउंड म्यूजिक के भी काम चलत हे, छइयां भुइयां 3 आवत हे, तो मैं निर्माता मन के बहुत आग्रह रहिस कि टाकीज में आओ, तो एक बार तो आओ, मैं आया हूँ, मतलब शुभकामना दे बर आया हूँ। पिक्चर देखे में आँख में बहुत तकलीफ होत, मैं अभी पिछला कोई तीन चार पिक्चर मया के पाती हो काका ही ना, तेला नहीं देख पाया। तो वही तकलीफ की वजह से। ओकर ट्रेलर 25 तारीख के आ जाही। तो संगवारी मन, आप मन बता देवा आज के छोटे से वीडियो आप मन के कैसे लगिस। अगर थोड़ा सा भी अच्छा लगत होही तो लाइक कर देवा, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवा। तो संगवारी मन, बहुत जल्द मिलथन अगले नवा वीडियो में, मोके मत भुलाहू, मैं हूँ तुहर सीजी की खबरी। जय जोहार।